सेती तुमन ला सब दुर्गा के स्वरूप माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाना राख दीन जंवारा के, हाँ, रचना करिन, पांचों पांडव मन जंवारा रचिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले सेवा म कहत रथे पुराना सियान मन। तब ए जग ला रचे हे महामाया, जग पंडो गा राजा, जग ला रचे हे महामाया हो। जग ला सब ला गाना हे, वह पुराना डोकरा मन गाथे इसने ला। अब वो दुकालू राम नी गाय, ओकर बबा नी जाने। ता वो जस पचरा ल गाथे, पुराना सेवा ए। हाँ, इमे देवता मन रसथे। अइसे कहे। कइसे? ये पुराना सेवा ए, वह सियनहा मन गाय इसने ला। ता गा, ए जग ला रचे हे महामाया, जग पंडो गा राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। जग ला रचे हे महामाया, जग पंडो गा राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। एका जग रचे हे मोर शीतला ओ माता आए हे। एका जग रचे हे मोर शीतला ओ माता आए हे। एका जग रचे हे मोर शीतला ओ माता आए हे। एका जग रचे हे मोर शीतला ओ माता आए हे। शीतला माता आए भवानी, शीतला ओ माता आए हे। शीतला माता आए भवानी, शीतला ओ माता आए हे। जग ला रचे हे महामाया, जग पंडो गा राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। जग ला रचे हे महामाया, जग पंडो गा राजा, जग ला रचे हे महामाया हो माँ। ओ जग ला रचे हे महामाया हो माँ। जग ला रचे हे महामाया हो माँ। सुंदर जग के रचना रचे हे, कन्हैया पंडा बने हे त जोत जले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निमंत्रण दे हे पांचों पांडव मन, त एक ठन निमंत्रण कहाँ पहुंच गे? हस्तिनापुरी दुर्योधन घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुर्योधन देखिन तब कहे लगिस, "जंवारा बोए हे पांचों पांडव मन।" अउ उहाँ निमंत्रण में जाना हे, त उहाँ एक झन अउ रहे कुटहा, भांचे कथे, "नी जान भांचा।" हाँ, उंकर का ठिकाना दादा, कइसे बधेन, कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबो? कथे, "एक काम कर, नोनी ल भेज दे" कि। तब भानुमति परम भक्तनी भगवान कन्हैया की। अउ एक झन बेटा, एक झन बेटी, दुर्योधन के बेटा के नाम लक्ष्मण कुमार अउ बेटी के नाम लक्ष्मणा कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निमंत्रण में तुही मन जाहू, अइसे कहि दिस गा। हाँ, खुश हो गे। अब ये तीन नेवता में द्वारकापुरी से कोन आथे? रुक्मणी। अउ जामवंती के बेटा, ओकर नाम श्याम कुमार, जे कन्हैया के बरोबर दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुक्मणी के साथ में वो पहुंचे लग गे। अब एती दुर्योधन के, हाँ, पत्नी भानुमति अउ लक्ष्मणा कुमारी दुर्योधन के बेटी, यहू मन जंवारा नेवता में पहुंची। कन्हैया पंडा बने, पांचों पांडव मन स्वागत करिन, आवा निवास। हे नी? बइठे हे, ओतकी जुवार भानुमति पहुंचिस, अउ भानुमति जाके प्रणाम करिस, "प्रणाम दीदी," कथे, "खुशी रह।" भानुमति, "बने बने या?" कथे, "हव।" "पाँव पर बेटी, तोर बुआ ए।" हव, पाँव परिस, खुश हो गे। बगल में छोकरा बइठे रहा, कन्हैया के बरोबर। कइसे? अब प्रणाम करिस त एकरो पाँव पर, ओला पाँव परिस, ओला देखिस हे, त ए ममा फूफू के कोन चला हे? ई कन्हैया के घर ले शुरू होय। ममा फूफू वाला। हव, आजकल तो उसने गा। पढ़इया लइका मन कन्हो, हव, छुट्टी हो जाही, ए साल बर बिहाव होही रे, कथे, हाँ, कहाँ छोकरा? होत हमर ममा पूरा बर जाबो हमन। ये कहाँ ले शुरू होय? कन्हैया घर ले। सुभद्रा, हे नी? हव, काकर ममा के बेटी? हव, अर्जुन मन के ममा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ममा फूफू के नहीं होथे वो, उकरे घर ले शुरू होय ममा फूफू वाला। हव, नत्ता। श्याम कुमार कन्हैया के ओकर पुत्र हे, हे नी? अउ दुर्योधन के बेटी लक्ष्मणा कुमारी, भानुमति के बेटी। अउ जइसे ओला देखिस हे त मन मंदिर में पति रूप में उही जंवारा बोहे तिही याचना करत हे, मालिक, मोला मंदहा दरुहा मत मिले। हाँ, आजकल राजा राठी मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, मोला सुंदर इही पति रूप में मिल जाए। त बगल में भगवान बइठे हे, अउ याचना करत हे, त का वो नी जानही? अंतर्यामी सब ला जानत हे। हाँ, भानुमति, चल या आबो किहिन, दोनों झन उठिन अउ चल दिन, कन्हैया घलोक चल दिन। एमन दोनों झन बइठे, त छोकरी कहा, पानी लानो कहा, तोला का जरूरत हे पानी पियाए के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन से हारे हार हे, मन से जीते जीत, मन ह समर्पण हे तब का हे। कहे लग कि कुमार, मैं तुही ल पति रूप में, हाँ, पाना चाहत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे में प्रेम बन गे, अब प्रेम बनिस हे तब मोर पिताजी, हाँ, दुर्योधन, हाँ, मोर विवाह ल कोई शराबी जुआरी सन कर दिही, मोर जीवन खराब हो जाही, त तोला पति रूप में मैं ह स्वीकार करना चाहत हूँ। किहिन हे कहाँ के भैया, वो जंवारा गे रिहिस तिही डहर ले रथ में बइठारिस, ओला द्वारकापुरी ले गे। अउ रुक्मणी अउ कन्हैया इहिंचेच हे, ये दोनों झन द्वारकापुरी चल दिन। अउ जाके बलभद्र भैया शयन करे हे रेवती माता तेकरे कक्ष म गिस। काबर? हाँ, पिताजी आही तब गारी दिही, तेकर ले बड़े ददा कर जाथन कहि। खटखटाए लग गे आधा रात के, छोकरी ल धर के गे हे वो। हाँ, फेर तो कहाथे, अउ सुते हे गा। हाँ, बलभद्र, रेवती मैया कथे, आई, ये कोन दई आधा रात के आथे, ते खोलिस कपाट ला, टें कहि। एती ल देखना, वो कपाट बाजत हे, हे नी? टें कथे अइसे, लकड़ी वाला तीन किसम के बाजथे, ची, पों, भड़ांग कथे, टीपा वाला। हाँ, त खोलिस कपाट ला, टें कहे। अउ खोलथे, देखथे श्याम कुमार, बेटा, ते तो उहाँ जंवारा नेवता गे रहे, कथे, हाँ, वो कइसे, ये कोन हे? कथे, दुर्योधन, हाँ, के बेटी ए, त कइसे लाने हे? कथे, अइसे, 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 वइसे, अइसे, अइसे। अउ हमर ददा गारी दिही तेकरे सेती लाने, तोर बड़े ददा तोला मार डारही रे। जाके उठाथे बलभद्र ला। ये वो उठ ना, वो उठ ना। हाँ, त छोकरा मन अब्बड़ सुतथे, अउ अब्बड़ नाक बाजथे उनका। छोकरा मन के सब गारी देथे माता मन, कई झन तो कोचक देथे। सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमाए रबे दई, एकर खटर अरा फरर अरा मारत रबे कहे। कई झन कथे, एकर नाक में पोनी ल गोंज तो रे कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? अउ डोकरा मन के अउ जादा बाजथे, काबर ओकर नाक ह खोला जाए रथे। डोकरा मन के ह घटर अरा भरर, घटर अरा भरर कहे। अउ जवनहा मन कटकथे। अइसे कथे जवनहा मन के। अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, वो कइसे बाजही, सी, सी कथे, काबर फूली नथली हाथे महू त कति ल हवा जाही। छेका नी जाथे। हाँ, अउ हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेषनाग के अवतार बलभद्र, नाक बाजत हे, उठाए लगे, उठ ना वो, उठ, काय वो? कथे वो, वो टूरा ह कहाँ छोकरी लान डारे हे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बलभद्र क्रोध हो गे, अरे, अइसने काम करही वो, अइसे कहे, काकर बेटी? हे नी, त दुर्योधन के। अउ दुर्योधन के किही त बलभद्र खुश हो गे, अरे, वो तो मोर शिष्य हे, ओला गदा युद्ध सिखों हमें। हे नी, अब मोर बहू बनही ओकर बेटी ह, ले दुर्योधन ल मैं समझहूं कि। हाँ, अभी कहाँ हमर ददा ह समझही त तो। ले इंचे रह रहा रे, मत निकलो। होत बिहनिया पता लगिस ते भानुमति के बेटी नहीं हे, न कन्हैया के बेटा नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा, ओमन कहाँ चल दे हे? आइसक्रीम खा के फरार हो गे। ओमन तो भाग गे रहय ददा, हे नी? भीमसेन क्रोध हो गे, अरे, जे हमन ला दुश्मन समझथे तेकरे बेटी लेके चल दी, अब हमन ला गलती समझही ओहा। अइसे कहि चिल्लाइन तब तो कन्हैया क्रोध हो गे। हाँ, हवन फवन करिन जंवारा के, अउ कन्हैया रुक्मणी रथ में बइठ के द्वारकापुरी, तब सुभद्रा अउ अर्जुन घलोक पहुंचिन। अरे गड़बड़ मत होय कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ?